चली एगो आज के हम भोजपुरी में कौगे हकानी के कथा सुनावतन। कथा अच्छा लगे तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें। एगो राजा रहलन तो छह गो शादी कर ले रहलन, तो छह रानी से कोनो संतान ना रहे, तो सतवे शादी कैलन, सतवे रानी से गर्भ रहे। तो छह रानिया सुन के खूब जरस सन कि छोटकी रानी के तो मने लड़का हुई, तो राजा खूब उनकरा के मनी हन, हमनी के ना मनी हन, तो खूब जरस सन छोटकी रानिया से। जब नौ महीना पूजल तो रानी के दर्द उठल, तो जाके छह रानिया से कहली, तो छह रानिया तो जरत रहली से उनकरा से कि राजा एक खूब मानत रहन, अब तो और मनी हन, हमनी के तो ना मनी हन। तो जाके रानिया कहलखन कि हमारे पेट में खूब दर्द होता है, तो का छह रानिया राय को के कहली सन उनकरा के देहरी के कोना में माथा कर दो, चूल्ही में गोर कर दो। तो वहीं रानिया को दहल, ओकरा बाद ओ रानी के जुड़ुआ लैका भले, एगो लैका एगो लैकी। आ ओकरा बाद उ का कर छह रानिया तो जरत रहली सन, चमाइन आइली ढगरिन, तो उकरा से कहली सन कि दोनों लैकवा के ले जा आ कहीं ध आव। जब रानी पूछली कि कौन लैका हमारा भइल ह, तो कहत ऐसे छह मिल के ईट एगो पत्थर तो भइल ह। आ राजा के लगे भी खबर भेज देली सन कि रानी के ईट पत्थर भइल ह। अब राजा के तो बात रहे, तो राजा का कैलन शर्म के मारे ओ रानी के कौआ हकनी बना दहलन। आई तो ले जाके धली सन कुहार के आवा में, वो तो कुहार आवा लगौले रहलन। आ गइलन अपन अपन आवा देखे, तो देखा तरन कि दू गो लैका एगो लैकी रो तरन सन, आ कुहार के कोनो लैका ना रहे। वो कुहार खूब खुशी होके दोनों लैके एगो लैका एगो लैकी के पोस लेलन, पोसत रहलन, खूब बनिया से रखले रहलन। तब एक दिन छह रानिया जात रहली सब घूमे सैर करे, तो भाई बहन खेलत रहलन सन, कुहार बना दिले रहलन एगो हाथी के, माटी के हाथी या माटी के घोड़ा। तो वो खेलत रहलन सन, कहत रहलन सन कि पीऊ घोड़ा पानी, पीऊ पीऊ हाथी पानी पीऊ। तब तो रानिया सुनली सन, देखत रही सन, तो कहत रही सन माटी के घोड़ा कहीं पानी पिए ला, माटी के हाथी कहीं पानी पिए ला। तो वो लैकवा तो चिन्ह गइलन सन कि हमके माई ही सौतेली माई ही है सनी। तो लैकवा कहतरन सन कहीं मैं रानी के ईट पत्थर लैका हो ला, तो बुझ गईली सन कि इहे लैकवा हवन सन। तो राजा से जाके कहली सन कि कुहार के घरे दू गो लैका बनन से बड़ा हमें से बदतमीजी कैल हन सन, उल्टा सीधा बोल हन सन, ओकने के काट के ओकने के हलवा दी। रानिया ठान का ठान लगा दिली सन। उ राजा अपन सिपाही के भेजलन कुहार के घरे दू लैका रहलन सन, ओकने के का कैलन बोलवल, आ बोलवा के आ काट के आ हलवा दहलन। जहाँ हलवावलन तहाँ केदली के फूल जम गल, खूब बनिया सुंदर फूल जम गल जा दूगो, अतना सुंदर फूल जमल आ भइल के केहू जाओ मने तुरे खातिर, तो केहू से ना टूटे। छह रानिया गैली सन तो ना टूटे, दोनों भाई बहन अपने में बात कर सन कि आवा तारी सन सौतेली माई खूब आकाश में खिल जाए के, केहू कहीं से फूलवा ना टूटी, खूब आकाश में खिल जा फूलवा। तो लास्ट में ओखनी के अपन माई गई तुरे खाती कौ हकनी। तो फिर कहतर सपने में अपन माई आव तारी भूया में लोट चले के कि भर फारा तोड़ ली हम, वो फूलावा भूया में लोट गए, भूया में लोट गए। तो कौवा हकनी क्या कैली, भर फारा फूल तोड़ लहली, आ फूल तोड़ के लेके चल गईली। तो
के रूप छोरन ऐसा के जलन हो गए कि हमनी के ओनी से तो फूल खूब आकाश में खिल गई है, एको गो फूल हमनी से ना टूटल है। आई एक हखनी तो फूलवा माने भूया ले लौट गए है तोड़ ले लो। तो फिर राजा से कहतरी सन कि गाछ कटवा दी, गाछ ना रही। तो राजा का कहलन फिर बरही बोलावलन गाछ कटवावत रहन। तो वही में से एगो खूब सुंदर लड़का एगो लड़की निकल। तो वह लड़का व लड़किया बतौलन सन कि हई हम भकनी ना है, हई हमार आपन माई है, हई सौतेली माई है। तो विश्वास न कर राजा कि ना रानी के तो ईंट पत्थर लड़का भय रहे। तो कितनों लड़का कहलन से तो ना। तो फिर राजा का कहलन कहलन कि एगो सबूत बा, सातों जानी के छाती पर तावा बनाई लोहा के, आ जेद के लड़का सन के मुंह में दूध पड़ जाए उहे ओकर अपन माई हो। सातों जानी के बन्हाई तो माने छह जानी के तो ना अथी भेल, आ जन को हकनी रहली तावा के छेद के दूध लड़का सन के मुंह में चल गए। तो राजा के विश्वास हो गल कि ना ई सच बात है, कौआ हकनी ना है। आ राजा का कहलन छह जानी के एगो पोखरा खुनवावल, आ पोखरा में छह जानी के वही में भसा दहल। ओकरा बाद कौआ हकनी आ राजा आ दोनों लड़का बा अपन चल गलन सन महल में, खुशी खुशी से रहे लगलन सन। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें।